ददा रे। कहाँ गए रहे रे? अभी आत हस? अरे छेरिया चराए तो गए रहेंव गा। तो कतका टाइम कर दिए बेटा? देख ना कइसे करबे, वो तो छेरिया एती ओती भागत रहिस मार। हाँ। पूरा वही तो छेरिया के कारण मार रहे। तो रांध पसा डरे गा, महूँ फेर अउ लेके जाहाँ पछा। अरे ये तो रांधे पसारे कथस, का जत बर मैं तोर बिहाव करे हँव। वो नवा बहू के ले ला, महूँ ओकर हाथ के खा ले हँव, कब तक तोके मैं रांध के खवाहूँ बेटा? बता तो तैं। मोरो मरती काया हे, थोड़ा बहुत खा लेते हँव बहू के हाथ के। बता। कथस, अइसे तइसे तो बिहाव हे, अतेक दिन हो गे, जाँव का सही लेवा के ले लाहूँ। तो तैं सुन ना, तैं आजे जा, अउ जाओ नवा बहू के लेके आ जा बेटा, दू चार दिन महूँ ओकर हाथ के खा ले हँव, जे दिन जियत हँव, तैं भी। तो बने कहत हस गा, नहीं लेवा के मैं अभीच्चे जात हँव, फेर मैं नहा तो आ गए हँव, मैं रद्दा म कुछु खा लेहूँ। हाँ, तो कुछु खा लेबे, काम कर ना, अब्बड़ घाम हे बेटा, ये छाता खराब धर ले। अरे शहर म बिहाव करे हँव, चश्मो तको धर लेंव का गा? ले ना होही तो देख ले संगी साथी सब ले धर ले, जेन तोरे अच्छा लगे मैं धर ले। धरे हँव मैं, वो दिन के ना। हाँ। 15 रुपया म लिए रहेंव चश्मा। हाँ, तो ले ना, धर ले ना, धर ले। ए, दे तेनो एक झी संगी लंग ले, हाँ, हाँ। 15 रुपया म लिए रहेंव। तेनो का को जन कइसे पहिरथे? देखना, वइसने हे तो पहिनथे गा, नहीं रे, उल्टा हे, अइसे कर। हाँ, अइसे, अइसे, अइसे। अइसे? हाँ, अइसे पहिन। हाँ, नीचे बे। ए, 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 ले। हाँ, हाँ, वइसने चल। लाठियो धर लेथँव, कुकुर बेंदरा कुकुर वेंदरा बेंदरा के, कुकुर बिलाई धरे ले रहो, अउ आराम से जाबे, अउ आराम से आबे। ले ठीक हे, तो जात हँव। हव, ले, जात हँव गा। आराम से जाबे अउ धीरे धीरे। हैं? अरे दई छरे मोर ससुरार लगत हे, महूँ तो अड़बड़ दिन म आत हँव। चल आवाज लगा के देखना चाहिए। चल तो, चल तो। तक धरे हँव फेर। ताकई के धरे भर रथँव। कुछ आवाज लगाना चाहिए। काबर हाँसे अइसे गुडू होगिसे काम, काम, काम। ये अभी खाता है। अरे ससुर, घर में है का जी कोई? ए ससुर, कोई है? ए ससुर। कोन कुकुर भूंकत हे? ए, मैं इहाँ के दमाद हँव ददा, ये संतू के घर हे ना, संतू के। हाँ, मैं कहत रहेंव, कोन कुकुर भूंकत दिखत हे? चल, आवा, आवा, आवा। ए, तो नहीं चिन्हत मोका? नहीं चिन्हत रहे जीजा। चल, तो चल। चला, चला। अरे घर दुआर। ए, अरे कुहरो, ए। चला, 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 बैठा। बैठा, बैठा, बैठा। ये छाता का कोनो चीज रख दे ना। हाँ, हाँ। हाँ। बैठा, बैठा। ये दे। ओती कइसे बैठाथे? एमा बैठा ना। हैं? जो नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे। कुर्सी उर्सी नहीं लगे। अरे अपन ससुराल घर में हाँ। कुर्सी लगही का? बैठा, बैठा। ए दे लगा। तो कइसे पहुँचे ना? अब अतेक दिन हो गे गा, लेवाए आए हँव, अब जानत त हा, भेजबो तो नहीं करत हे अपन बहिनी का। हाँ, तो फोन नहीं करी था? मुश्किल हे। काय? फोन करी था? काला कथे फोन? फोन नहीं रखे का जीजा? नहीं जानो दादा, मैं छेरिया ले फुर्सत नहीं मिले, कहाँ के ओन फोन? का छेरिया? अरे बोकरी पठरू, पठरू। अच्छा, हाँ। अइसे मारथे तेन? हाँ। हाँ। तो बने दिखत हँव के नहीं? बढ़िया दिखत हव। एकदम झकास। झकास हँव ना? हाँ। ये देखे रे। तो एला कइसे पहिन के आ गे हा? तो मोरे जाते तब छेरिया के ड्रेस हे, हाँ, तब तो जानही। छेरिया चरवा रे कहिके। आजकल के जमाना बदल गे हे, अइसना लुंगी कोन पहिनथे, जींस वींस पहिनथे। ए यार, तो आज के जमाना में हे, एक दिन ना मोर संगी खूंटाघाट जात रहिस। हाँ। मांगे रहेंव उधार। हाँ। 15 रुपया में लिए रहेंव। हाँ। एकर पैसा नहीं दिए हँव अभी। ओका दे देवा ना ता। नहीं दे दादा, एकर छेरिया बेच के ले दे, तो ओखर लंग ले कहे रहेंव। हाँ, तो सारा तो नहीं दे सका। कइसे करे जाए? रौना तोर बहिनी लंग पूछ न त बताहूँ। कहि दे त 15-15 रुपया के चीज ला काहे दी होबे कहिके। ले, पानी लेके आत होता। हाँ, हाँ, भेज तो कहाँ हे ते? हाँ, हाँ। आए हँव ससुरार तो बढ़िया जाबे गई हँव। गर्मी अब्बड़ करत हे, फेर मोर क्रीम हे थोड़े पोछाए ओछाए। ससुरार आए तो बढ़िया मेकअप कर लेबे। ए, दे। भेज, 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 तोर बहिनी के भेज तो। हाँ, हाँ। अरे, अतका बेर हो गे, पानी लेके आवत हँव कहे हे, एकर पता नहीं चलत हे। ऐसा शहर के अलकरहा, अलकरहा डौकी में रहिथे, समझ में नहीं आए। एहू सारा पानी लेके भेजत हँव, एकर कोई पता नहीं हे। अब का करे जाए दादा, महूँ ओतका दूरिहा ले थके आवत हँव, उही सूत जाँव का? दिन भर के तो महूँ ए हो रे रहिथँव। अरे, ए मोरो लाठी हरे, का करे जाए? चश्मा कोनो ले, ए दे मोर छाता होगा, कोन ती फेंके हे, देखे, ए दे। अइसे रख देवे नहीं ना, सारा मन के दिमाग को नहीं आहे कोनो तो। पता रे, ई लंगन ना। कुर्सियो हे तो मोला जँचे नहीं जी। बड़ा मुश्किल हे। ई लंग सुते रहँव मैं, खा ले। चश्मा के देती बिपोरे था, कोनो हेर के लेगे हे तो बड़ा दिक्कत हो जाए। हाँ। ई लंग सुते रहँव। आहे तो चिन्हबे करही। आई छरे दे। मोर सारा हे तो बताए छो हे। अच्छा, सुतना चाही। ये कोनी सोए हे, वही कुर्सी कोनी में रख दे बीच में। ए भाई रे। हाँ? आ तो। हाँ, हाँ। ए देख तो, ये कोनी? जीजा तो है दीदी। जीजा है? हाँ। ते तो कब जमाना कस खड़बुसरा असन जना मना तरिया नंदे ले बूड़ के आए, तइसे मार दिखे, कभू नहाए तो नहीं, तइसे दिखत हे। नहीं नहाए, का लगा? छेरिया चरा के आत हँव दीदी। छेरिया चरा के? हाँ। मोला तो जीजा कस नहीं लगत भाई, हे। लगत हे। जीजा, का करत हस? सुत गे? उठा, उठा, बैठा। अउ कइसे कुर्सी ला छोड़ दे हे, बैठे नहीं रहता। अरे नींद पर हे सारा, तैं जगा दिया, अच्छा दिक्कत हे। हाँ। अरे मोचा। कइसे पगला उगला गे हे का? अरे मोर चश्मा कहाँ गए? मैं नहीं धरे दादा। उसका की चश्मा ही। हाँ, धरे रहे। लगत हे चोरी हे, चुरा के ले गे। कोन ह चोराही तो? ए, कुछु नहीं, कुछु नहीं। दे दे, दे, बैठा। हवय, हवय। मैं ले के समझाते हैं। हाँ। हाँ। मैं चाय पानी बिस्कुट लात हूँ। ले, ले, ले जा। बैठ जा। कुर्सी में बैठ ना। चिन्हिस हे तोर बहिनी? चिन्हिस हे ना? हाँ। चिन्हिस तो बड़ा चिन्हिस। कुर्सी बैठा। ये दे दे, बैठा ना, चिन्ह दे, सब तो बैठ, बैठ, बैठ। बैठ, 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 बैठ। मैं तो बैठा था। बैठ तो। हमारा मोका चिन्हबे करी का तो। अरे छेरिया चराथँव। हाँ। गाँव में सब जानथे। हाँ। वो छेरिया चरवार कोन हे कहिके। हाँ। तो? का नाम से जानथे ता? ये हिटलर छेरिया वाला के नाम से मोर प्रसिद्ध हे। हाँ। दे, तोर बहिनी के देख के हम खट ले चिन्ह डरिस। नहीं चिन्हिस हे। बताए हे त नहीं चिन्हिस हे। हाँ, अइसे कहे अइसे ता। जब पानी लेके आथे तो। हाँ, हाँ, हाँ। ना, आए तो पैसा वैसा नहीं रखे हाँ। रखे हँव ना, ते काहे चिंता करत? तो पिए के व्यवस्था कर, हाँ। चाय पानी। दे, दे, ये दे। एक बिस्कुट। खावा, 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 का? रख, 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 नीचे में रख, नीचे में, ऊपर में झन रख दे। हाँ। ये दे, फ्रिज के दे दे। भाई, हमको नहीं रुचा। मैं कहत रहे, पैसा वैसा रखे थे, तो मैं उहाँ के व्यवस्था करी, तो जीजा ऐसे कहत रहे। अरे सारे, तो घर में आए हँव। तैं ह व्यवस्था करबे, तो मही करिहँव, बता तो। तो जीजा कोन हे? मैं हर दादा मोर घर में जाबे, तो तैं, मैं करहूँ जी। छेरिया बेचे हँव, पैसा नहीं पाए हँव ना। छेरिया अतका कर रखे हे, गाँव भर पूरा चला तो चर्चा तो तुहर। सब दूध देवत हे, कोनो पठरू हे तो कोनो ये जाबे ते दारी बेचिहँव ना, तोर फुल व्यवस्था करिहँव। हाँ, हाँ। ए चल नाश्ता का कर ले। लेवा, लेवा। है नहीं? करा। ये लंग बैठिहँव, तब हे जाथो है। बैठा, बैठा। ए दादा रे, बहुत दूरिहा ले आए हँव। ठीक हे ना? ठीक हे, ठीक हे। लेवा खावा। ये दे। काय जी लिखा हे? एक साथ। सुन ना जी। ए लगथे, ए डौकी हा कहत हे मोला, इहाँ एक ठी नहीं खाए, दू ठी खाथे। अउ काम अइसे अइसे करत हे, त मोको लगथे, इहाँ ना, एदे तुलसा चौरा, पूजा, भगवान पूजे, पुजेरी आदमी हे मन ह। माथा म छुआ के खाए ल कथे लगत हे, कोनो इहाँ के अइसने नियम चलत होहे त। चल रे दादा, माथा म छुआ छुआ के खाना चाहिए। माथा म छुआ के खाही कोई? अइसे खाथे? तोर बहिनी तो अइसे खाथे। वइसे नहीं कहिथे। एक ठीक है, अइसे टोर टोर के खा कहिथे। ए, अइसे? हाँ। अइसे नहीं, अइसे। सुन ना भाई, ए ह इहाँ रही ना, मोर पूरा बेइज्जती कर दिही। ओ मोर ले बर आहे ना, मैं जल्दी घर जाना चाहती हूँ। हाँ। नहीं तो ना सबके सामने मोर बेइज्जती करही। मैं कहत कुछ अउ करत कुछ अउ। हाँ। हैं? तो रात भर रुक के जाही कहत रहे। नहीं, नहीं, मैं नहीं रखन ला रात। हाँ। हम अभी जाबो। नहीं रहन दा भाई। एकर कोई भरोसा नहीं है। कुछ न कुछ एकर चल रे दादा, मैं ओतके खोजत रहे। चल, चल रे भाई, तैयार हो, मोके चलना चाहिए। चल तो, चल। चल उठे मिल, चल तो दे। कैसे जात अभी? चल। नहीं, हम जाबो भाई, इहाँ रखबू ना, मोर फजीती करवा दी। हाँ। पूरा बेइज्जती करवा दी सामने। तेला ना, इहाँ रखना उचित नहीं। ससुराल घर जाबो हम। पता नहीं जाना। ला मोर छाता ला। सुन, वो दो कमरा में हवय हमर, मोर सामान है, चल धर बे। घूमत रहिथों अली गली, घूमत रहिथों अली गली। देख ना, इतना बेर खड़ा करा दी है, आत हूँ तो जी आबो नहीं करत हे। चला ना, चला। तैं कहाँ जाबे? पहुँच जाहाँ ना बस स्टैंड तक। अच्छा, पहुँचाए जाबे? हाँ। मरना है क्या भोसड़ी के? ले चल, ठीक है। हाँ। ए ले, धर जी, धर, बैग ला धर। धर रे, बैग ला धर। बैग कति मैं धरन, मैं कहाँ धर? हाँ। ए, छाता ल कोन धरही? लो, धर लेथों। देख रे भैया, ये घाम में मोर बाई डौकी जरना भुंजाना है, ओढ़ा के लेगबे त तो छोड़े जा। ये दार के थार मझनिया में लेवा। ले, चल, तब देख तो। ले। ले, नमा धर तैयार। तोर कारण सब ल धर ले। काबर नहीं धर ले? धर एक, धर तो। रुक, इसने खड़े रह। हाँ, इसने खड़े रह। ले, वो हाथ तो। रुक, जल्दी पहना तो चप्पल। ले। चल रे दादा, डौकी के नहीं बोहन तो का खल ल बोहन। चल तो। चल। का धरा ना। आ दे ना, एका धरे बिन कहाँ बनी? चल भाई। चला। 1 मिनट। आता का? ठीक है ना? चल तो। चल रे दादा। ये डौकी मोका लेवा के लेगाथे कि मैं एला लेगाथे? समझ में नहीं आथे। अरे आवत है जो? हाँ, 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 ले चल, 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 चल। चल रे भाई, चल। चला, चला। बस टाइम। अरे दादा, अरे डौकी हम काय का सामान का रख डरे हे। ए, हम नहीं दिखत हे, थोड़ा चश्मा का से करे जा। देखा तो मुँह। ए, लटक गे, लटक गे। चल रे दादा, चल रे दादा, ये काय का धरे हे, जोरे हे, ये डौकी ते कहीं जाना है। चल, ले गरू है, मर गए दादा, चल रे।